जिसलै पुच्छने आह्ला कोई निं होए ते जो मर्जी करो, भाएं माइनिंग डिपार्टमेंट होए ते भाएं पुलिस होए। क्योंकि मंत्री साहब ने आखी ओड़े दा कि भाई माइनिंग पर तां असें एक्शन लैना गै लैना, पर हून जिले दे बिच टास्क फोर्सां बनी दियां, उ'नें कम्म करना ऐ। एह् वीडियो दस्सन लगा तुसेंगी मैं, एह् डिस्ट्रिक्ट जम्मू ते डिस्ट्रिक्ट रियासी दौनें दे सेंटर च पौंदी पंचायत कठाड़। अद्धा एरिया उद्धर ऐ, अद्धा एरिया इद्धर ऐ। दरेआ ते ऐ, दौनें बक्खियें दा माइनिंग दा कम्म चला दा, फारेस्ट दी लैंड ऐ। दिन रात गड्डियां लग्गी दियां, पूरा खोदी खोदियै तबाही करी ओड़ी दी ऐ। लेकिन पुच्छने आह्ला कोई निं। गड्डियां इक दिक्खो वीडियो च, तुसें वीडियो दिक्खो कन्नै कन्नै तुस, एह्दे च कोई पता निं किन्नियां गड्डियां लग्गी दियां न। दूरा दा शाट जिन्न भेजे दा बनाइयै कि ट्रैक्टर, ट्रालियां, जेसीबी लग्गी दियां, भरी भरियै माल निकला दा। पुच्छना गै निं कुसै ने, ते फिर जो मर्जी करो। लेकिन अगस्त आंगर अगर जिसलै हाड़ आया, तबाही ते उसलै होनी ऐ। इसलै ते गड्डियां गड्डियां भरोची दियां जा दियां न, ते जित्थै जित्थै जा दियां, जेह्ड़ियां बिल्डिंगां बनाइयां, अगर ओह् बी इस जद च आइयां ते ओह् बी गेइयां, तबाही शैल होनी ऐ, क्योंकि दिन रात कम्म लग्गे दा ऐ। एह् जगह पौंदी ऐ रियासी ते जम्मू दे बिच पौंदा कठाड़ जैरी, काली दा नाला, खंडांडरा ते कगेआल, एह् चार पंज जगह न, एह् दौनें डिस्ट्रिक्टें च आंदियां न। इत्थै एह् कम्म चला दा। एह् वीडियो दिक्खो तुस, शैल तरीके कन्नै बनाइयै भेजे दा बंदे ने। तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। तुं'दी सरकार, तुं'दे मुद्दे, इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत। हून दूआ लेई चलने आं तुसें अस, नगरोटे पानी दी किल्लत ते है गै। कोई बी ऐसा इलाका निं होना नगरोटे दे जेह्ड़े चार पंज ब्लाक न, चाहे मथवार होई गेआ, डंसाल होई गेआ जां नगरोटा होई गेआ, पानी दी बहुत बुरी हालत ऐ। लीडर जेह्ड़े बी आए, छड़े वादे गै कीते, पानी निं पुज्जे दा पीने आह्ला। अजें बी लोकें गी पानी लैने आस्तै केईं केईं किलोमीटर दूर जाने पौंदा, पीने दा पानी जेह्ड़ा ओह्दे आस्तै। बौलियें चा गै पानी आह्ना दे न, पीएचई आह्ले ते नमस्ते गै न। ते जेह्ड़े डग वैल बने दे न, ओह् इसलै साढ़े कोल डिटेल आई दी ऐ, बग्गन, सरमाल, खंडाल, छडाली, घरनी, डंसाल, एह् सारे सुक्की गे न। ओह्दी बजह जेह्ड़े क्रैशर लग्गे दे न, जेह्ड़ी माइनिंग होआ दी ऐ, उस बजह कन्नै पानी सुकदा जा दा ऐ। और मते सारे डग वैल जेह्ड़े न इसलै सुक्की गेदे न। एह् वीडियो उत्थूं दा भेजे दा सानूं इक भाई साहब ने कि एह् दिक्खो कि 200 मीटर इस क्रैशर कोला दूर ते पुल ऐ, ते अगर इ'यै लेहा कम्म चलदा रेहा ते पुलै गी बी नुकसान होई सकदा ऐ। पानी दी कमी ते है गै, ओह् ते होर ज्यादा होई जानी हून थोह्ड़े चिरै बाद, क्योंकि जिन्ने बी डग वैल लग्गे दे न, जिसलै माइनिंग अग्गें पिच्छें ज्यादा होग ते पानी सुक्कना ही सुक्कना ऐ। ते लोकें गी पीने दी पानी दी किल्लत अग्गें गै, नगरोटे, डंसाल जिन्ने ब्लाक हैन, ते अगर इ'यै स्हाब रेहा ते फिर इस गर्मियें च बोतलें च गै पानी लेआओ शैह्रा पीने आस्तै, क्योंकि बौलियां बी सुक्की जानियां, झरने बी सुक्की जाने। ते इस करियै एह् दौनें बक्खियें दे जेह्ड़ा वीडियो तुसें दिक्खे ना, उ'नें अपील कीती दी ऐ कि साढ़े जेह्ड़े जित्ते दे प्रतिनिधि न, रियासी आह्ले जेह्ड़े एमएलए न, ओह् उद्धरा खौड़ आह्ले सतीश होर ते इद्धर नगरोटे आह्ले देवयानी राणा, कि कम से कम थोह्ड़ा इं'दे पर लगाम कस्सी जा, पुलिस गी आखेआ जा, माइनिंग गी आखेआ जा कि एह् कम्म बंद होन, ताकि लोकें गी कोई परेशानी नेईं आवै। चलो साथियो, हून अग्गें चलने आं, तुसें लेई चलने आं अस ग्रां जनखा डंसाल। इत्थै बौड़ा दे बूह्टे जेह्ड़े ना, साढ़े सनातन च बौड़ दे बूह्टे गी बड्ढेआ निं जंदा, पर इत्थै कुसै ने बौड़ा दे बूह्टे बड्ढी ओड़े दे न काफी सारे, और कन्नै इक धार्मिक स्थान ऐ, उत्थै इक तलाऽ ऐ, और ओह्दे च गंदियां पाइपां लैटरिन दियां बगैरा उस पाइप दे बिच करी ओड़ी दियां। विशेष समुदाय दा ओह् ते स्थान ऐ। हून इत्थै लोकें दा आखना ऐ कि इक ते सनातन दे जेह्ड़े बूह्टे साढ़े, जेह्दे च अस मन्नने आं कि सनातन च अस बौड़ बड़ बूह्टें गी नेईं बढदे, ओह् लगातार बढदे जा दे न, और दूआ उस तलाऽ दे बिच गंदगी सुट्टा दे न, लेकिन एह्दे पर एक्शन कोई निं लै दा। हून वीडियो साढ़े कोल आए दे न, फोटो बी तुस दिक्खी सकदे ओ, चला दे न कि पूरे दा पूरा जेह्ड़ा तलाऽ ऐ ना, ओह्दे च गंदा पानी करी ओड़े दा ऐ। सारियां लैटरिन आह्लियां पाइपां जेह्ड़ियां ओह्दे च पाई ओड़ी दियां न, और बूह्टे जेह्ड़े हे ओह् बी बढोई गेदे न। और उ'नें अपील कीती ऐ कि डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन एह्दे पर एक्शन लैन, एमएलए देवयानी राणा होर थोह्ड़ा पर्सनली इस मसले गी दिक्खन, ताकि कल गी कोई होर विवाद आपूं बिच्चें द'ऊं धर्में दा नेईं बनै। ओह्दे बाद च अग्गें चलने आं जी। ओह्दे बाद साढ़े कोल आई गेआ कठुआ दा खनियारा इलाका। इत्थै 3 दिन दे बिच दो बारी चोरी होई ऐ, जेह्ड़ा पीएचई दा उत्थै ट्यूबवैल बने दे न। लोक उं'दी वायर गै कट्टियै लेई गे न। कि कठुए दा खनियारा इलाका ऐ, 3 दिन च दूई बारी चोरी होई ऐ और ट्यूबवैल दी वायर कट्टियै लेई गे ते हून अग्गें पानी सप्लाई गै निं होआ दा। मतलब लोकें गी हून पानी निं पुज्जना, जिन्ने चिर नमीं तार नेईं औग, वायर नेईं लग्गग, ओह्दे बाद च गै पानी थ्होना ऐ। लेकिन चोरियें पर अंकुश हैनी लग्गा दा। एह् दूई बारी चोरी उत्थै इस केह्ड़े इलाके च होई ऐ। ओह्दे बाद च इक वीडियो साढ़े कोल होर ऐ, एह् ग्रां गोदन, पंचायत कंडी, ब्लाक मैरा मांदरा। इत्थै क्रेट जेह्ड़े पौने न, उं'दा कम्म लग्गे दा हा ते कन्नै ड्रेनेज दा। ओह् लेबर कम्म बंद करियै जा दी ऐ ते ग्रां आह्ले वीडियो बनाइयै भेजे दा ऐ कि मंत्री साहब हुंदे अग्गें अपील कीती दी ऐ कि कम से कम एह् बी केह्ड़ा कम्म कराई ओड़ो, क्रेट ते ड्रेनेज पेई जा, ताकि लोकें गी कोई ज्यादा परेशानी निं होए, क्योंकि ठेकेदार ते लेबर आखा दी, "साढ़ा कम्म खत्म होई गेआ, हून असें अग्गें कम्म निं करना।" ते इस बक्खी मंत्री सतीश जी, एह् तुं'दे अग्गें अपील कीती दी उ'नें, ते थोह्ड़ा जेहा ध्यान इस बक्खी देओ, ताकि इ'नेंगी बी पता लग्गी जा कि कोई खबर चली ही ते ओह्दे बाद कोई एक्शन होया। और ये हमें वीडियो बनानी नहीं थी, क्योंकि हम मजबूर हो के ये वीडियो बना रहे हैं। हमारे पहली बार 70-80 साल हो गए आज़ाद हुए देश को, पहली बार इस रोड का पैसा आया है। हम बोल रहे हैं डिस्ट्रिक्ट जम्मू और ब्लॉक मैरा मांदरिया, पंचायत कांडी, गांव गोदन और वार्ड नंबर 5। हमारा ये मसला है कि यहाँ का जो पैसा आया है, ये डिपार्टमेंट सही तरीके से नहीं लगा रहा है, क्योंकि हमें इनको कुछ बोला है, भाई, जहाँ भी पैसा लगाओ, क्योंकि जहाँ रोड डैमेज है, एक हम लोगों का रास्ता है, जो सामने आपको कुआं नज़र आ रहा है, पूरे गांव का पानी है। कई बार मैंने एई साहब को बोला है, जो जहाँ के पीडब्ल्यूडी के एई साहब हैं, जब वो शुरू शुरू में आए थे, जब रोड डैमेज हुआ था, मैंने बोला था, "सर, नीचे चलो।" मैं नीचे लेके गया था, जहाँ कुछ क्रेट डैमेज है नीचे से, अगर ये नीचे गिर गया रोड, तो इसका नुकसान बहुत ज़्यादा होगा, क्योंकि हमारा ये यहाँ से अगर टूट जाएगा, तो आगे हम बनाना हमारा व्यर्थ है। जहाँ ये जो हमारा रास्ता है, इधर से, क्या नाम है, इधर से दिखाओ कि हमारा ये जो पानी है, हम पानी लेने कैसे जाएंगे, हमारे पशु कैसे जाएंगे इधर, क्योंकि गर्मियों के दिनों में हमारी बहुत मुश्किलात हो जाती है, जहाँ पर गांव का पानी हमारा ये है, क्या पशुओं का या हमारा नहाने धोने का, पीने का यही पानी है। एई साहब बोल रहे थे कि हम आपको क्रेट डाल देंगे, अभी और आ रहे हैं, और आ रहे हैं, 30-35 क्रेट पड़ गए हैं। उनमें से यही दो ही क्रेट जहाँ पर डाले हैं। बताइए, हम कोई झूठ बोल रहे हैं? आपको देखना है, जो मौके के जहाँ की सरकार है, वो देखिए, या पीडब्ल्यूडी जो डिपार्टमेंट है, वो मौके पर देखें, हम सही बोल रहे हैं, हम गलत बोल रहे हैं। मौका देखो आकर, हमारा क्या हाल होगा अगले दिनों में, जब जहाँ पर पानी की व्यवस्था नहीं होगी हमारे लिए, हमारे गांव के लोग पानी कहाँ से पिएंगे, हमारे पशु कहाँ से पिएंगे, हमारा जब रास्ता ही नहीं है, कैसे जाएंगे? और जो नीचे हम अभी जा रहे हैं, वहाँ देखना कि रोड डैमेज होने वाला है, नीचे क्रेट है जो उनके में से पत्थर निकल चुके हैं, वो भी आप देखिए। और जो हमारे मौके के जो अभी लीडर हैं सतीश शर्मा जी, या उनके वगैरह और भी मौके के हैं, हम उनसे भी रिक्वेस्ट करते हैं कि हमारा जो मौका देखा जाए कि हमारी क्या हालत है, जहाँ पर क्रेट डाले जाए, हमारे रास्ता जो बंद हुआ है, जो उसको बनाया जाए। हून इक होर खबर ही न्हाड़े च, ओह् ऐ लकड़ी दा खेल। लकड़ी डंसाल दे बिच, एह् बी खबर डंसाल दी ऐ, और इस खबर दे बिच अर्जुन सिंह होर जेह्ड़े न, इ'नें बकायदा डंसाल तहसीलदार गी रिटन च एप्लीकेशन दित्ती कि मेरी जमीन पर इक ते अवैध कब्जा ऐ और दूआ उत्थूं दे सारे बूह्टे जेह्ड़े न ओह् बड्ढी लेन और जबरन बेचा करदे न बूह्टें गी, जबकि बूह्टें पर बैन लग्गे दा कि तुस बड्ढी निं सकदे। नायब तहसीलदार दे आफिस जंदे न पटवारी नायब तहसीलदार गी मिलने आस्तै, ओह् उ'नेंगी दफ्तर गै निं बड़न दिंदे। ओह् आखदे, "साढ़ा समान चोरी करियै लेई जंदे न लोक।" ओह् वीडियो तुस दिखगे ओ ते ओह् बाह्रा-बाह्रा गै बने दा, लेकिन लकड़ी दा वीडियो पूरा उ'नें बनाइयै भेजे दा, जेह्ड़े ढेर लग्गे दे न, एह् इ'नें आपूं फड़ी ऐ लकड़ी। एह् जबरदस्ती इक ठेकेदार गी बेचे गे बूह्टे, और ओह् रातों रात बूह्टे बढोई गे ते बूह्टे उत्थै ऊटे पर ढुआई बी शुरू होई गे। लेकिन इ'नें फड़ी लेदी ऐ, जब्त करी लेदी ऐ, लेकिन नायब तहसीलदार ते पटवारी जेह्ड़े कोई एक्शन निं लै दे। ते तहसीलदार ने मार्क कीती दी एप्लीकेशन जेह्ड़ी, ओह् इं'दे नांऽ पर ऐ, नायब तहसीलदार बिशन दास होर जेह्ड़े न, कि उ'नें इस पूरे मामले गी दिक्खना ऐ। लेकिन ओह् उ'नें अपने दफ्तर गै निं बड़न देआ दे, ते कार्रवाई कुत्थूं होनी? ते हून डीसी जम्मू साहब ने, तुस आपूं एक्शन लेई लैओ इं'दे पर। ते उस तरीके कन्नै दिक्खो कि जद पेड़ें दी कटाई पर प्रतिबंध ऐ, ते इन्ना पेड़ कि'यां कटोई गेआ? उत्थै ढेरें दे ढेर लक्कड़ लग्गी दी ऐ, जेह्ड़ी रातों रात बड्ढियै रक्खी ओड़ी, और ओह्दे बाद ऊटे पर उं'दी ढुआई होआ दी ऐ, ताकि पता बी निं कुसै गी लग्गे। एह् ते इ'नें फड़ी लेदी ऐ ते उत्थै ढेर लाए दा, नेईं ते लेई जंदे पाइयै ते कु'न पुच्छना हा उत्थै? और जमीन दी अपनी मालकी ऐ, खसरा नंबर बी इ'नें एप्लीकेशन च दित्ते दा। तुस एप्लीकेशन बी साढ़ी स्क्रीन पर दिक्खी सकदे ओ, जेह्ड़ी उ'नें तहसीलदार डंसाल गी भेजी दी। फिर उ'नें मार्क कीती नायब तहसीलदार ते पटवारी। अस अंदर नहीं आ सकदे? नहीं जा सकदे अंदर, अफसर अंदर ते जाना। नहीं, नहीं, अंदर बाहर। अंदर नहीं। अच्छा। पुच्छी औना, चपरासी पुच्छी औना। नहीं है, किस किस्म दे बंदे को पता? अच्छा। हाँ। अस महाराज इत्थै कश गै रौह्ने, तुस असेंगी दाड़े मारा दे ओ। एह् ग्रांऽ पौंदा झज्जर कोटली छुड़ता। छुड़ता ग्रांऽ च लकड़ी कट्टी जा दी ऐ, पेड़ कट्टे जा दे न, टाह्ली बड्ढी करदे न बिना परमिशन दे। ते दिन रात कटिंग करदी ऐ, रातों रात कट्टा दे न और कोई परमिशन निं। असें एप्लीकेशन दित्ती ही तसीलदार मैडम होरें गी डंसाल, उ'नें नैब होरें गी मार्क कीती अग्गें, ते कल दी एप्लीकेशन दित्ती दी कि एह् लकड़ी नेईं चुक्कनी चाहिदी, जेह्की रातों रात बड्ढा करदे न। ते फिर बी कल दी एप्लीकेशन दित्ती दी, नैब होरें गी सनाया ते पटवारी होरें गी सनाया, उ'नें आखेआ, "भाई, लकड़ी नेईं चुक्को, जब्त करो लकड़ी।" ते उ'नें कोई कार्रवाई निं कीती, इस लकड़ी पर कोई कार्रवाई निं कीती। एह् लकड़ी फिर बी रातों रात ऑटो पर ढोई गेई और ढोइयै इत्थै रक्खी। असें दिक्खी लकड़ी, असें पकड़ी लकड़ी और असें खुद सनाया पटवारी होरें गी, "भाई, थुआढ़ी लकड़ी असें मना कीता, लकड़ी फिर बी ढोई जा दी।" तुसें कोई एक्शन निं लैता, ना नैब एक्शन लैता, ना पटवारी ने एक्शन लैता। ते अस नैब कोल जन्ने, नैब बदतमीजी करदा साढ़े कन्नै। नैब होर बोलदे कि इद्धर निं जाना, अंदर निं जाना, तुस आप अंदर आ जाते हो, हैं? कल को हमारा कोई रजिस्टर गुम हो जाएगा, चल पड़ते हो मुंह उठा के। मतलब, कोई बी यार हेल्प बास्तै जन्ने, ओह् साढ़ी गल्ल निं सुनदा। पब्लिक परेशान ओह्दे कोला। और मिली भगती कन्नै एह् लकड़ी कट्टा करदे न, रातों रात कटोई जा दी ऐ। मोदी जी आखदे न कि पेड़ बचाओ, पेड़ लगाओ, ते एह् पेड़ लग्गा दे न जेह्की रातों रात टाह्ली लकड़ी बड्ढी जा दी ऐ। कोई पुच्छने मंगने आह्ला निं, कोई कुसै दा डर निं। शरेआम कम्म होई जा दा, शरेआम गुंडागर्दी। रेवन्यू डिपार्टमेंट सारा मिले दा इं'दे कन्नै, क्या नैब तसीलदार, क्या पटवारी, सब मिले दे, कोई साढ़ी गल्ल सुनियै राजी निं। ओह्दे बाद च इक साढ़े कोल वीडियो होर ऐ, मुट्ठी मैह्रा जेओड़ियां टैंटा जेह्ड़ा इलाका, उत्थै किसानें आस्तै ना इक प्रशिक्षण कैंप लग्गे दा, उ'नेंगी सखाने आस्तै कि हून अग्गें जेह्ड़े दिन आने न, ओह् बासमती गी केह्ड़े तरीके कन्नै राह्ना, केह्ड़ा बीऽ लैना, केह्ड़े तरीके कन्नै हैल पाना, कि'यां खेतें गी त्यार करना। ते एह् नेचर बायो फूड्स ऐ, जेह्ड़े ऑर्गेनिक फूड पर ज्यादा लोकें गी ध्यान देने आस्तै आखदे न, उं'दी बक्खी दा कैंप एह् जेओड़ियां मुट्ठी टैंट दे बिच लग्गे दा ऐ। ते मते सारे किसान जेह्ड़े इत्थै पुज्जे दे हे, जि'नें एह्दे बिच हिस्सा लेआ। और नमीं-नमियां टैक्नीकां जेह्ड़ियां दस्सियां जा दियां न, जेह्ड़े कृषि विभाग दे अफसर गेदे हे, ओह् उ'नेंगी सखा दे बी हैन। कंपनी का नाम पता, नेचर बायो। नेचर याद रहेगा, सबको याद रहेगा। तो यहाँ किसान, आप लोगों के साथ हम जैविक खेती का कार्यक्रम करते हैं। आप यही लोग, क्या नाम बताया इन्होंने, बता दो जरा। क्या नाम है कंपनी का, कोई बताएगा? चारा के लिए हम लोग इकट्ठा, यहाँ पे चारा नहीं होने वाला। क्या नाम है? कोई आके बाहर से पूछेगा, कंपनी का नाम नहीं पता है फिर। नेचर बायो फूड, याद रखिएगा, नेचर बायो फूड। दूसरा कि आपका बात, आपकी आवाज़ हमारे तक आए और हम आप तक पहुँचे, तभी तो कोई फ़ायदा है यहाँ काम करने का। नहीं तो हम अपनी बात सुनाते रहेंगे, आप इस तरह सुनते रहेंगे, कोई बोलेगा कि मेरा तो खेत ही बह गया, हम खेती ही नहीं करते। तो नहीं करते हैं तो फिर हमारी मीटिंग में आने का कोई फ़ायदा नहीं है। हमारी मीटिंग में उन लोगों का आने का फ़ायदा है जो खेती करते हैं, वो चीज़। तो बेसिक क्या है कि खेती कोई ज़रूरी नहीं कि आप बेचने के लिए करिए, खाने के लिए तो करिए। खाने के लिए भी करने के लिए किस में हम खेती करेंगे, बताइए? ज़मीन पे। अब वो ज़मीन जो हमारे पास है, सबके पास तो होगी ना, किसी के पास 20 किल्ले होगी, किसी के पास 2 कनाल होगी। ते साथियो, एह् साढ़े कोल हे अज्ज दे फोटो वीडियो मुद्दे। ते तुसें प्रोग्राम पूरा दिक्खेआ, लाइक करना, शेयर करना, कमेंट करना। ते कल फ्ही मिलगे इक नमें होर एपिसोड च।